काबर? नइये ठिकाना ये जिनगी के पानी भरे हे। नइये ठिकाना ये जिनगी के पानी भरे हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक येकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिनगी के पानी भरे हे, मोल हे। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, यूं तो सारी उम्र कम है जिंदगी के लिए, पर ना जाने कैसे वक्त निकाल लेते हैं लोग गंदगी के लिए। ये दुनिया में जतका झन जन्म लेके आहन, सब रोवत रोवत आहन। बस एक मनुष्य हरे जेला मुस्कुराए के वरदान मिले हे। पर का बतांव मोर भाई, एक चीज सुनो, कुकुर पिला के आँखी 7 दिन में उघरथे, बिलई पिला के आँखी 21 दिन में उघरथे। मोला आज ले समझ नइ आहे वो, ये मनखे पिला के आँखी कब उघरथे? वाह, ईमान से कई झन के उघरबे नइ करे। कार कहे जाथे, अभी आँखी नइ उघरे हे बाबू, छल्लानी मारत हे। हव जी, कुकुर पिला के आँखी 7 दिन में, बिलई पिला के आँखी 21 दिन में, मनखे के कब? जब परिवार के लात अउ संत के बात ह संगरा पड़थे, तब उघरथे। हंसाने के बाद क्यों रुलाती है दुनिया, जाने के बाद क्यों बुलाती है दुनिया, क्या कसर रह जाती है इस जिंदगी में, जो मरने के बाद भी जलाती है दुनिया। रोवत रोवत तैं हर आए, हाँस ले मुस्का ले। राम रमौआ सबला कहिले, सुघर मीठ गोठिया ले। कलिकाल में एक सहारा, कलिकाल में एक सहारा, राम नाम अनमोल हे, मोल हे, अनमोल हे। नइये ठिकाना ये जिनगी के, पानी भरे ये खोल हे। नइये ठिकाना ये जिनगी के, पानी भरे ये खोल हे। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। चारी चुगली पर निंदा में जीवन झन गंवाए। काम ऐसा करो कि पहचान बन जाए, हर एक कदम ऐसा रखो कि निशान बन जाए। यहाँ जिंदगी सभी काट लेते हैं, जिंदगी को ऐसे जियो कि मिसाल बन जाए। पांच रतन ले सजे ये काया, माटी झन हो जाए। माटी झन हो जाए, माटी झन हो जाए। चारी चुगरी पर निंदा में जीवन झन गंवाए। जीवन झन गंवाए, भैया, जीवन झन गंवाए। धरम करम कर ले जग मा, धरम करम कर ले जग मा, मयारू के ये बोल हे, बोल हे, बोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये घोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये घोल हे। जब तक तन में सांस चलत हे, जब तक तन में सांस चलत हे, तब तक एकर मोल हे, मोल हे, मोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये घोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये घोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये घोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये घोल हे। नइये ठिकाना ये जिंदगी के, पानी भरे ये घोल हे। एक बार चुनि को निज कर भूषण राम बनाए। मानस में दुए बार निज कर के उपयोग करिस भगवान ह। एक बार अभी निज कर भूषण राम बनाए, और दूसरा बार याद करो जब जटायु ला मोक्ष देना रहिस तब भगवान हे तेन अपन हाथ से या अपन हाथ में जटायु के चिता सजाइस। बाबा तुलसी लिखथे, अविरल भक्ति मांगि बर गिद्ध गयउँ हरिधाम, तेहि की क्रिया यथोचित निज कर किन्हीं राम। यदि एला संधि विच्छेद करके देखा जाए तो सोजहा अर्थ में सीता के ऊपर में निज कर ला, अपन हाथ ला भगवान हा सिंगार करे, शीतल गला लगा हे। बाबा तुलसी मर्यादा के पालन करत सिंगार की ओर हमला ले गे हे। आवा, जे मूल बात हे वो नीचे के पंक्ति में हे, जे जोड़ना चाहत हूं। ओतकी बेरा स्वर्ग के राजा देवराज इंद्र के बेटा जयंत हा आइस। सुरपति सुत धरि बायस बेसा। गोस्वामी तुलसीदास जी सोजहा परिचय दिस कि आहे ते कोने, सुरपति देवता मन के राजा इंद्र के बेटा हे, त जयंत आहे निकतिस वो नहीं, आहे ते कोने, मंडल के बेटा हे। अउ मंडल के बेटा, गौंटिया के बेटा मन ला बिगड़ेले पाबे, इहां के बात नो हे। तुलसी जी उही कहना चाहथे ये प्रसंग में। जयंत आहे कतिस त का होतिस? जय धन अंत, जेकर जय के अंत होगे, वो जयंत हे। जे अपन हाथ में जय के अंत करवा डरिस ते जयंत हे, या जेकर जय हा अंत में होइस, जब शक्ति मैया के शरण में गिस ता, वो जयंत हे। पर किस नहीं, जयंत नहीं आहे। कोन आहे? स्वर्ग के राजा के बेटा आहे, अउ स्वर्ग के राजा मने ऊंच निवास, नीच करतूती, देख सकई न पराई विभूति। अब ये काबर आहे तेल मेन चीज हे। अन्य रामायण में अउ कथा हे, स्वर्ग लोक में पतंग गे रिहिसे, जयंत के पत्नी कीर्ति पकड़ ले रिहिसे। तब भगवान ला किहिस, महाराज, तोर पतंग अतका सुंदर हे, मैं तोर दर्शन करहूं। भगवान ओ समय किहिस, अभी समय नहीं वो, हमन एकांत में रबो तब कभू दर्शन करे बर आबे। तब जयंत के पत्नी कीर्ति हा चित्रकूट में दर्शन करे बर आहे। जब वापस गिस तब जयंत ला पता चलिस। जयंत पूछिस, कहां गे रहे? तब बतइस, महाराज, ज्ञानी मन जेला ब्रह्म कथे, भक्त मन भगवान कथे, कर्मकांडी मन जेला ईश्वर कथे, उही भगवान ह चित्रकूट में निवास करत महाराज, ओकरे दर्शन करे ल गे रहेन। जा, तहू अपन नयन ला धन्य कर ले। तब जयंत आहे, काबर आहे? भगवान ए कहिके। भगवान ए कहिके त का सोचत हे? बड़े बड़े महात्मा मन आरती उतारत होही, सब देवता मन हाथ जोड़े खड़े होही कि सोचत हे, सो जयंत ह आग देखही त का देखत हे? एक बार चुनि कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए। सीतहि पहिराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला। भगवान ए कहत रहेंव, ते ह त अपन पत्नी सिंगार करत हे, रंग रंग के गहना म सजात हे। इसना बूता त हमर स्वर्ग म रोज होथे, रोज। देवता मन अप्सरा मन ला रंग रंग के गजरा बना बना के पहिनाथे, त का ये भगवान ए? सिंगार करने वाला भगवान नहीं हो सके। काबर भगवान कइसे रथे? माया गुण गोपार। आज जयंत किहिस के भगवान नहीं हो सके, सिंगार करने वाला भगवान नहीं हो सके। पर मैं निवेदन करत बहिनी हो, दुनिया में सच्चा सिंगार केवल भगवान करथे वो। नहीं ते कतको कागज के फूल बना ले, अब वो कागज के फूल ला कतको सूंघ, सच्चाई मिट नहीं सकती बनावट की वसूलों से, और खुशबू आ नहीं सकती कागज की फूलों से। फूल के जे सिंगार हे, खुशबू ओला कहाँ ल पाबे? ए चुंदीच ला देख ले, उहाँ ल करिया हो का हे तिही ल असली जान। इहाँ कहूँ पड़ा गे हे तेन ते कतको चुप रहत रह, 15 दिन होही तान झऊ कहि दिही हो। तब हमर तुहर बनावट ह केवल नकली हे, पर असली सिंगार कोन करे हे? परमात्मा हा। अउ ये बात समझ नहीं आय त एला देखो, ए शरीर ला। कबहूँ की करी करुणा नर देही, देत ईस बिन हेतु सनेही। ओ मालिक के शरीर ला करुणा करके दे हे हमन ला। अब एला कतका सुंदर सिंगार करे हे, सबके आंखी ला आघू म लगा हे। मैं कई बार सोचे हूँ, अतक नाजुक चीज ला आघू म लगा दे हे भगवान। 12 एकड़ पीछू डहन परिया लहुटे हे, आंखी भर ला नी लगा देते पीछू में। पर मान लो, हमर बहिनीच मन के आंखी पीछू डहन रहतिस त का होतिस वो? सोचो न वो, परोसिन गांव ल आतिस, हमर दाई गांव मड़ई होइस फलानी, भारी महफिल रहय बहिनी, सब मिठई मन उरक गे या, ए तोर बर केरा लाहूं कि पेरा ल मुंह म धंसा देतिस, तेला चभलाते। काबर आंखी पीछू डहन रहतिस वो। सबके नाक ल अइसे उतारू बना हे बहिनी हो, टमड़ो न वो, अइसे खाल्हे डहन। मैं कई बार सोचों, भगवान, पूरा गंदा वातावरण नीचे म रथे, नाक ल अइसे ऊपर डहन लगाए रथे, शुद्ध हवा आतिस, आदमी ल बीमार नहीं पड़तिस, काकरो ऊपर कोरोना नहीं झपातिस। हव, शुद्ध हवा आतिस ऊपर डहन ले। पर मान लो, हमर भाईच मन के नाक अइसे ऊपर डहन रहतिस त का होतिस? चल गोलू, गुपचुप खाय ल जाबो कि जात हस। आधा बीच में गे हस, नाक ऊपर वाला हे, कहूँ गदगद गदगद पानी गिरतिस त कहाँ गुपचुप खाते गोलू, आधा बीच में उभुक चुभुक हो जाते। तब जी, सबके हाथ के नाखून बाढ़थे, सिर के बाल बाढ़थे। सोचो, अइसने कहूँ आँखी के वाला बिरौनी बाढ़तिस त कोई जयराम कतिस ते खब ले अइसे टारे लागतिस या नी टारते, सहाड़ा देवता म झपा जाते जयराम कहिके। तब जी, ए कान के बिला डहन ले सुनाथे वो, बिला डहन ले। ते ऊपर के ढकना ल काल लगाए होही, झुमका पहिने बर। वइसन में बाबू जात मन ला पूरा बूची कर दे रहतिस। भगवान जानत हे, सियान होबे त चश्मा के डंडी ल कहाँ फंसाबे रे, खीला ठेसे झन लागे कि। अजब तेरी कारीगरी रे करतार, अजब तेरी कारीगरी रे करतार। बस मोर बिनती अतकी हे बहिनी हो, दुनिया के सच्चा सिंगार केवल भगवान करथे, लेकिन भगवान ला सिंगार करत देखिस सीता तहन जयंत कथे, का ए भगवान ए? ये प्रश्न आज भी हे, मैं शुरू करे रहेंव उही कर ले कि जयंत के जगह म कहूँ हमन तो नहीं हन। आज भी प्रश्न हे कि का भगवान हे? शायद एकर उत्तर सब कर रतिस तो गांव-गांव में धर्मांतरण नहीं होतिस। शायद एकर उत्तर सब कर रतिन तो हमरे सनातन धर्मी भाई मन बहकतिस नहीं। आवव, अपन दिल से पूछन, जइसे जयंत कहाथे कि का राम भगवान हे, आज हम सबके सामने ही प्रश्न हे बहिनी हो कि का भगवान हे दुनिया में? तुमन का सोचथो वो? ए दाई हो, तुंहर हिसाब से अभी भगवान होही त नहीं होही कथो वो? नहीं हे? हावे? हाँ। अब एकर बाद का करना हे, ती भलो सुनो। सब झन कहाथन अभी भीतरी भीतरी भगवान हे कहिके। त हमर मन कर दू चीज हे भैया लगाए बर, एक ल कथे दिल अउ दूसरा ल कथे दिमाग। दिल ला कहाँ लगाना हे? जब भी दिल लगाना, जगदीश में लगाना, और जब भी दिमाग लगाना, त दुनिया में लगाना। बस बहिनी हो, इही मंत्र ला सीख जाव। जब भी दिल लगाना, जगदीश में लगाना, भगवान में लगाना, और जब भी दिमाग लगाना, दुनिया में लगाना। हमन इही ल उल्टा कर दे हन। दिल लगा दे हन दुनिया में, तहन देखबे कई झन टूरी टूरा मन ला। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए। पगला, ये दिल ला गलत जगह लगा हस बाबू, तेकर सेती कुरी कुरी चानी चानी होवत हे। दिल लगा जगदीश में और दिमाग लगा दुनिया में, त हमन दिमाग ला भगवान में लगा दे हन। अउ भगवान में दिमाग लगई काला कथे ते सुनो बहिनी हो। अभी जतका झन हन ते सब झन कहत हन भगवान है, भगवान है। वो मंदिर में चोरी होइस ते दिन नी रिहिस होही का वो? मंदिर में चोरी होगे कथे त अतकी बेर भगवान नी रिहिस होही का कहत हन? पुजारी के मर्डर होगे कथे त ओतकी बेर कहाँ गे रिहिस होही? अब का कहना हे, हे त नहीं हे भगवान। ए दे सुकुरदुम, इही ल कथे दिमाग लगई। मैं बहकाना नहीं चाहत बहिनी हो, अभी भी भगवान है। अब आवा पहिली उही डहन लेगों मैं। आज भी भगवान है, मैं देखात हूँ ना भगवान कइसे हे तेला। वो लट्टू बरत हे, तुंहरो मन घर लट्टू हे, जाके बटन ल मसकबे तहां लिप ले बर जथे, बटन ल मसक दे लट्टू चालू। लट्टू कब बरथे अउ कब बुझाथे? जब ओकर बटन के मसकइया रथे ता। एक ठन लट्टू ल बारे बर कोई न कोई जरूरत हे। सज्जनों, बहुत गंभीर विषय हे। आप सब निवेदन करना चाहत हूं मैं हा, शायद अइसना उत्तर अउ हमन ला दे बर ना मिले। हमर भाई मन ला अइसने बहकाए जाथे, तेकर सेती एकर उत्तर देना जरूरी हे। एक ठन लट्टू ल बारे बर कोई न कोई जरूरत हे, तें नी मसकबे त कोरबा ल मसकही तभे चालू, नहीं त बंद होही। ठीक हे, लट्टू ल बारे बर बुझाए बर कोई न कोई जरूरत हे। तुंहर गांव म बेर उथे नी वो, ओकर बटन ला कोन मसकथे कहत हे? न तोर हाथ पुरे, न मोर हाथ पुरे। अउ कइसे बतावंव? अब आवव, आजकल के लइका मन विज्ञान वाला हे, उनकर भाषा में कुछ बात कहूं आगे चल के। अतका बड़ दिया ल देखो बहिनी, दिया ला। ए दिया हा माटी अउ पानी सान के बना हे। कोन हा? कुम्हार हा। माटी अउ पानी सान के बना हे, तब दिया बने हे। मान लो, अतका बड़ ढेला ल इही कर रख दे अउ एक लोटा पानी ल इही कर मढ़ा दे, अपने अपन दिया बन जही? नहीं बने, जब तक ओकर बनइया नहीं रही तब तक। अतका बड़ दिया बिना बनइया के नहीं बने हे सज्जनों, त सोचो, अतका बड़ दुनिया बने हे, एकरो कोई न कोई बनइया हे। वो अलग बात हे, घर के माटी में हमन लिख दे रथन, मोरे नाव लिखबे रे फलाना राम कहिके, एक आध दिन पूछबे ओला, ए घर ला ते बना हस गा? तब जी। अच्छा, त तोर दाई के पेट ले निकल के आए ते दिन सब गिट्टी बोल्डर मन ला लाए रहे होबे, तिही ह कहिके। हव, हमर बहिनी मन ला पूछ ना, का बनात हस वो बहिनी? एकदम आलू बनात हों भइया कथे, आलू। ठाड़ लबारी, आलू ल ते बना डरबे, आलू ल बना डरबे। आलू के सब्जी ल भले बनात होबे, आलू ल नी बना सकस। दुनिया में आदमी कतको अक्कल वाला हे, गिट्टी रेती पानी ल नी बना सके सज्जनों। मैं कहना ये चाहत हूं, अतका बड़ दिया ह बिना बनइया के नी बने हे, ततका बड़ दुनिया हे, एकरो कोई न कोई बनइया हे। अब अभी भगवान है कि नहीं? आवा। मैं देखे हूं बहिनी हो, कई झन आदमी ह डबल मंजिल ऊपर में रथे। विचार करो, पानी ल ओमन कइसे लेगथे वो? बाल्टी बाल्टी डोहारत होही? नहीं गा, ओमन तो पानी चढ़ाए के मशीन लगा हे, कथे टुल्लू पंप ना। पानी चढ़ाए बर टुल्लू पंप लगा हे, डबल मंजिल ऊपर तक चढ़ही कहिके। एक दिन मैं नरियर पेड़ ला देखेंव त आश्चर्य म बूड़ गेंव। डबल मंजिल अतका ऊंच रहय वो नरियर पेड़ हा, अउ वो नरियर के भीतरी म पानी खुसर गे रहय। मैं आज ले सोचत हंव, काकर मोटर पंप लगे होही ये नरियर पंप में पानी भरे बर नरियर में कहिके। त वो नरियर में पानी कहाँ ले खुसर गिस होही, कोन मोटर लगाए होही कहत हो? ओकरो त कोई न कोई पानी भरइया हे का, तभे पानी भरे। चलो, अभी भगवान हे तेला कइसे समझन? बहिनी हो, निवेदन करों मैं, गांव जाथो, फटफटी में बइठथो, फटफटी अपने अपन चलथे, चलइया लागथे ना। एक ठन फटफटी बिना चलइया के नहीं चले। अतका बड़ दुनिया अभी भी चलत हे, अभी चलत हे। कइसे? सर इति संसार, रोज दिन हजारों झन मरत हे, रोज दिन हजारों झन जनम लेथे, काकरो बाप के औकात नइ हे कि कोई आदमी बर जीव बनाए, ओकर प्राण ला हर डरे। कांच तड़क गे, लेकिन ना तो सीसी कैमरा समझ पाइस, ना कोई यंत्र पकड़ पाइस। ओ दिन नासा, दुनिया के सबसे बड़े वैज्ञानिक संस्था, एक प्रमाण दीन कि दुनिया में आज भी कोई ऐसे शक्तिमान हे जेकर द्वारा ये सृष्टि के संचालन होवत हे, जेला हमन ईश्वर कथन, भगवान। तेकर कर अब्बड़ बल होही। त मैं परीक्षा लेके देख लेथों। दिमाग लगा हे, अउ दिमाग लगइया का होथे? चलो एक ठन गीत गाथन, फिर चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। एक बात अक्सर आदमी बार बार गोठियाथे, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम। ओम कुछ दिन से एक शब्द सुने बर मिलत होही, डिस्पोजल, डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहां के मन नी पिए, मैं जानत हों, चल जथे वो। हमन नान नान रहेन बहिनी हो, हमर गांव डहन देखे हन तेला बतात हों। जे दाई मन सियान हो जाय, कनिहा नव जाय, चुंदी पाक जाय रहय, गली में निकलना रहय, ते मन लउठी ल धर के निकले। कोनो कोनो बहिनी मन बीमारी रहय, ते मन लउठी धर के निकले, गली में निकलना रहय त। 5-6 साल पहिली में गांव गांव देखों, जवान जवान मोटियारी मोटियारी हमरे बहिनी मन गली गली लउठी धर के रेंगे। हमला समझ नी आय, एमन ला का बीमारी होगे मोटियारी मोटियारी मन ला। तब बताइस, एमन बीमारी वाली नोहे भइया, एमन तो महिला कमांडो एक हे। त एमन कइसे करथे, लउठी धर के वा सिसरी मारथे, पियइया मन ला समझाथे ते ह। त एमन जतका सिसरी मारे, त पियइया मन सैरी मारे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, तो जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने, कथे। ओकर पियई ला भाजपा वाला नी लिखे, कांग्रेस वाला नी लिखे, वो ब्रह्मा लिखे कथे वो। समझा समझा ते दंदर जाबे। पर एक चीज याद रखना मोर भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोल डार के चलाए जाथे, माटी तेल ला कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोनो नी डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जही। पगला, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर सजा के भेजे हे, एमे का डारत हस, इहां के इंजन नी बइठी। अउ याद रख ले, जे गाड़ी के इंजन बइठ गे, कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। गांव जवइया मन कोनो खटारा म नी बइठे, कदे म बइठथे, जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। आवा, जिनगी गाड़ी मोक्ष धाम तक कइसे लेगन? भइया, रोड में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगा हे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी दुर्घटना घटी। एक जगह बनेच लिखाय रहय, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल बताएन, बाबू रे, धीरे धीरे 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे, 90-100 में चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे कहिके। तब का कई जगह लिखाय रथे वो, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन होगे रहय, प्रार्थना होय तहन स्कूल में आय। गुरुजी बलइस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। लबरा, 9 बजे के निकले रबे, 11 बजे स्कूल में आबे, का करथस? तब बताइस, वाह, हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहले। त रोड के चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त जीवन के अनमोल गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन।